अबे सुन ना रे, तैं कोन गाँव के हस बे? मोला कहिथस का बे? मैं पचपेड़ी के हंव। त साले निमगा तैं ह, ओ तोर बगल के टूरी ला अतका निटोर निटोर काबर देखत हस बे? सारा ओखर ऊपर मैं ह लाइन मारत हंव, अउ तैं हर साले बीच म टांग झन अड़ाबे। मैं सारा तोर गोड़ ला धर के तीर दहूं, अउ टूरा मन ला बलवा के साले अस के पिटवाहूं, अस के पिटवाहूं, 3 महीना ले कॉलेज नइ आ सकबे बे। अबे सारा, मैं हर ए टूरी नइ देखत हंव बे, मोर तो पहिली के आइटम हे सारा। स्कूल में पढ़त रहेंव तब के मैं हर मोर बर जुगाड़ कर रहे हंव। मैं हर पहिली जानत रहेंव, कॉलेज में जेन भी टूरी आही, ओमन पहिली काखरो करन काखरो करन सेटिंग रही कहिके। तेखरे सेती मैं ह अपन बर पहिली से जुगाड़ कर रहे हंव। मैं हर ओ पाछू में दू झन टूरा बैठे हवय, फरहान नाइट्रेट अउ राजू रस्तोगी। ओमन ल पूछत रहेंव, नहा के आए हवय त मोर चड्डी सुखाय हवय धन नहीं कहिके। त तोर चड्डी ल कइसे सुखाही बे? अबे सारा, हमन तीनों झन मिल के एके ठो चड्डी ल पहिनथन, जो पार्ट 1 पिक्चर आरिस तेमा साइलेंसर के कुला म ठप्पा मारे म दिक्कत होत रिहिस हवय। तेखरे सेती आज रैंचो ह चड्डी पहिने रिहिस हवय, त ओही ल पूछत रहेंव, सुखोय हे धन नहीं बे कहिके। त उहू साले ह ए मोर बगल के टूरी ऊपर लाइन मारे बर भुलाय हवय। रोशनी, रोशनी। का होगे बता रैंचो? रोशनी, I love you. अबे सारा रैंचो, ओ दरी के तैं ह मेरा एक सवाल है सर कहिके हाथ ल खड़ा करे रहे साले, त डायरेक्टर सर ह तोर हाथ ल टोर दे रिहिस हवय। 3 महीना म ठीक होय रिहिस हे बे। अब फेर साले तैं ह ओकर बेटी ल प्रपोज करत हस बे। सारा रैंचो, लागत हे तोर मरे के बदे हवय। तैं दुनिया म जिए बर नइ आय तइसे लागत हे। सारा रट्टा मार के पढ़इया टूरा, तैं मोला सिखोबे बे? सारा पार्ट 1 पिक्चर में मैं हर स्टूडेंट ऑफ the year रहेंव, अउ पार्ट 2 में देखबे मैं हर स्टूडेंट ऑफ the world रहेंव। बेटा, बाबा रणछोड़ दास कहे हवय, हमन ला वेल एजुकेटेड बनना चाहिए, वेल ट्रेंडेड नहीं। रैंचो, तैं मोला भरे कॉलेज म प्रपोज करे हवस, फेर मोला तो रोज कोनो न कोनो प्रपोज करत रहिथे। त तोर ए प्रपोजल के जवाब जब तैं ह वैज्ञानिक बन जाबे तब देहंव, तब तोर नाव म 400 पेटेंट होना चाहिए। रोशनी, मैं हर अपन पूरा जिंदगी म तुहीच ला प्रपोज करे हंव। अब ना कोनो टूरी प्रपोज करंव, अब ना कोनो टूरी लाइन मारंव। मैं हर तोला I love you कहे हंव। जब मैं सपना देखंव, त तैं हर स्कूटर में बैठ के, मुड़ में हेलमेट लगा के मोर सपना में आबे, अउ जैसे ही मैं तोला चुम्मा लेने वाला रहिहंव, त तोर नाक ह छेंक दिही। ओ दिन मैं ह अपन पाछू के जेब म छुरी ल धरे रहिहंव, अउ जैसे तोर नाक ह छेंकही, तोर नाक ल चक ले काट दहंव। तहाँ तोर चुम्मा ले लहंव। अबे सारा रैंचो, तैं हर फिल्म में हीरो रहिबे धन गुंडा रहिबे बे? फेर सारा रैंचो मैं बनहंव, अउ तोला साइलेंसर बनाहंव बे। संगी हो, ए टूरा लफाड़ू मन के वीडियो हर तो चलते रही, फेर तुमन ला वीडियो से हट के एक ठो ज्ञान के बात बताना चाहंव। जैसे कि हमन अपन पुराना इतिहास म देख चुके हन, जेन लइका ह समझ के पढ़थे तेहर जिंदगी में महान अउ सफल बनथे। ए मोर बकलोल बॉयफ्रेंड रैंचो ला साल भर ओ पिक्चर ला देखाए हंव, फिर भी ए टूरा ह ओ पिक्चर में से कछुच ला नइ सीखिस हे। ए टूरा रैंचो के दिमाग ह माड़ी म हवय। अउ जेन जेन संगी के पेपर चलत हे तेमन ला ऑल the best संगी हो। संगी हो, समझ के पढ़िहा, रट्टा मार के झन पढ़िहा। अउ चला मिलथन अवइया नवा वीडियो म। ए हर हमर छोटे से प्रयास रिहिस हवय तुमन ला हंसाए के। बने बे ठाड़ चुंदी, तोर भौजी बने अक्कल वाली बे। Beauty with brain, I like it. रोशनी, मैं ह 400 पेटेंट करे जात हंव। तैं हर जेन जेन संगी मन हमर वीडियो म कमेंट करथे, ओकर नाव ला ले दे। फन क्लब वाले भैया, खटिया पार्टी ले तुमन ला बहुत बहुत धन्यवाद। अइसने हमर वीडियो ल देखत रहिहा अउ अपन मया दुलार बनाए रहिहा। जेन जेन संगी मन के नाम नइ ले पावत हन, उकर नाव ल अगले वीडियो म लेबो। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।